तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर राशि के अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, भोजपुरी छठ पूजा स्पेशल सब। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी रउआ के पसंद बा, गायकी कल चाहतनी, गायकी में जब कदम रखले बानी आ रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तो बंदे नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिलत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। कहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, भोजपुरी में भक्ति भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, साइड सॉन्ग, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी फरमाइश के अनुसार वो अपना गाना लिखवा सकिले भोजपुरी में, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो बेहिचक चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। ये अरग के बेरा एगो औरत बाबा सूरज के गुहार करती है कि हे बाबा आखिर इतना देर काहे कैले बनी। देखी कौना भाव में कहती है कि थर थर कांपेले तिवैया सूरज देव होखिन सहैया। थर थर कांपेले तिवैया सूरज देव होखिन सहैया। पानी बिचवा खाड़ बिया करत देखी गुहार बिया। ए बाबा कि पानी बिचवा खाड़ बिया करत देखी गुहार बिया। भइले सबेर काहे भइनी निर्दयिया। कि थर थर कांपेले तिवैया सूरज देव होखिन सहैया। कि थर थर कांपेले तिवैया सूरज देव होखिन सहैया। तो उम्मीद करते मीटर वो सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना कर वो फुल लिखवाल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहतनी तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। और सौ में 9 दिन के व्रत चलता नवरात्रि के, यही में हम भी व्रत में बानी भैया, थोड़ा आवाज़ डिसमिस भइल बा। लेकिन रुआ सबन खातिर मैटर लेके हाजिर बनी। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।